डोंगरगढ़ विकासखंड म अवइया रूर्बन ग्राम मुरमुंदा म महिला सशक्तिकरण के कार्यक्रम आयोजन रखे गे रिहिस, जेमा मुख्य अतिथि के रूप म अपर सत्र न्यायाधीश डोंगरगढ़ विभा पांडे, विशिष्ट अतिथि के रूप म अधिवक्ता संध्या देशपांडे अउ साथ म क्षेत्र के अग्रणी महिला मन शामिल होइन। सबसे पहिली मुख्य अतिथि के पुष्पगुच्छ भेंट ले स्वागत करे गइस, जेखर बाद महिला समूह के महिला मन बैंक मित्र द्वारा स्वागत गीत गा के अतिथि मन के स्वागत करिन। मुख्य अतिथि विभा पांडे ह अपन उद्बोधन म महिला मन ल सशक्त बनाए बर कानून के नियम बताइस। उहें, भारत रत्न स्वर्गीय लता मंगेशकर के जीवनी म प्रकाश डालिस अउ सीता माता अउ द्रौपदी के जीवन के उदाहरण दिहिस। कार्यक्रम म मुख्य रूप ले गांव अउ आसपास के महिला समूह, विभिन्न क्षेत्र के अग्रणी महिला, शिक्षिका, छात्रा, नर्स अउ सब्बो जगह के अधिकारी कर्मचारी शामिल होइन। अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के इस अवसर पर शाखा प्रबंधक मुरमुंदा मनाली वासनिक मैडम ने मुझे यहाँ आमंत्रित किया था। यहाँ उपस्थित होकर मुझे ग्रामीण बहनों से मिल करके अत्यंत ही हर्ष महसूस हुआ। मैंने देखा कि यहाँ महिलाएं विभिन्न क्षेत्रों में बहुत अच्छा प्रदर्शन कर रही हैं। मैं चाहती हूँ कि वह ऐसे ही अपने-अपने क्षेत्रों में आगे बढ़ती रहें और अपना सर्वोत्तम देने का प्रयास करें। रास्ते में आने वाली बाधाओं से लड़ते हुए, संघर्ष करते हुए वे आगे बढ़ें और इस क्षेत्र में मुझसे उनके लिए जितना भी सहयोग हो पाएगा, वो मैं सहयोग करने का पूरी चेष्टा करूँगी। अंतर्राष्ट्रीय महिला डे के उपलक्ष्य में मुरमुंदा में ही ये आयोजन करने का इसका उद्देश्य ये था कि मुरमुंदा में शिक्षा के क्षेत्र में, आपके मेडिकल के फील्ड में, बैंकिंग के क्षेत्र में तथा लॉ एंड ऑर्डर के क्षेत्र में जो महिलाएं हैं, वो लीड कर रही हैं। आप मैडम आई हुई हैं एसबीआई से, ब्रांच मैनेजर डोंगरगढ़ ब्रांच से, मैं मुरमुंदा शाखा की शाखा प्रबंधक, आप एडीजे मैडम जो है वो डोंगरगढ़ से आई हुई हैं, और देशपांडे मैडम जो कि अधिवक्ता है, लेडी अधिवक्ता, और शिक्षा के क्षेत्र से भी हमने मिडिल स्कूल और प्राइमरी स्कूल की जो प्रिंसिपल मैडम्स हैं उनको यहाँ इनवाइट किया है। उसका एक कारण है कि महिलाओं को बैंक जो है वो लोन दे रहा है। मैंने आज न्यूज़पेपर में पढ़ा कि 107 करोड़ 75 लाख रुपए का ऋण महिलाएं ले चुकी हैं और उनको चुका भी रही हैं वो। उसके लिए वो दिए बनाती हैं गोबर के, गौठान में काम करती हैं, गौशाला में गौ पाल रही हैं, मुर्गी पाल रही हैं, बकरी पालन कर रही हैं, मसाले बना रही हैं, अचार, बड़ी, पापड़, सब कुछ बना रही हैं और इतनी सक्षम हो गई कि आज अपने परिवार के कंधा से कंधा मिला के चल रही हैं। इसकी मुझको बहुत खुशी है कि महिलाएं बैंक से लोन ले लेकर उसको चुका भी रही हैं और लेकर उसको अपने जीवन को संवार भी रही हैं। मैं महिला दिवस की उन सबको ढेर सारी शुभकामनाएं देती हूँ और उनके उज्जवल भविष्य की कामना करती हूँ। शिक्षा के क्षेत्र में ये कहना चाहूँगी कि वर्तमान समय जो है वो नारी का समय है। संवैधानिक अधिकारों के तहत सभी को बराबरी का हक प्रदान मिला हुआ है। मैं ये चाहती हूँ कि हर एक बालिका अपने हक को पहचाने। वर्तमान में होने वाली जितनी भी अमानवीय घटनाएं हैं, उनके तहत वो क्या करे कि अपने आप को सेल्फ कॉन्फिडेंट बनाए और जितनी भी प्रकार की अगर परेशानियां आती हैं, तो हर प्रकार का उन्हें जो संवैधानिक अधिकार मिला हुआ है, उसका उपयोग करे वो और हर क्षेत्र में वो अपना प्रामाणिकता प्रदान करें। एसएचजी की महिलाओं को आजीविका बढ़ाने के लिए बैंक से लोन वितरण करवाते हैं, ताकि वो अपनी आजीविका बढ़ाकर अपने पैर पर सक्षम हो सके, उन्हें दूसरे के ऊपर डिपेंड ना रहना पड़े। क्योंकि कई महिलाओं को आर्थिक स्थिति की सब कमी रहती है, इसके लिए पैसे वैसे के कारण उन्हें बैंक में लोन वितरण कराते हैं, ताकि उनके आगे बढ़ने में दिक्कत ना हो। समाज म बदलाव।